में इक बिंदु पर ध्यान खिच्चना चांह्दी आं। इक पल दे लेई ईश्वर गी इन्हां हालातां च सुनने ते फैसला लेने तो पैह्ले किश गलाना चांह्दी आं। समझ आवा दा ऐ ना मेरा कहना? ते चंगा, तिन्न लोकी समझी गे। मिगी, खैर, मिगी लगदा ऐ मिगी इसदे कन्नै बने रैह्ना चाहिदा ऐ। समझ आया करदा ऐ ना जेह्ड़ा में आखे करदी आं? ठीक ऐ, धन्नवाद। तुं'दे विच्चों किन्ने जल्दी जवाब देई सकदे हन हर इक चीज दा? तुस उन्हां विच्चों नेईं जेह्ड़े सोचने च वक्त लैंदे हन। तुसां तो उस तरह ते हन, मेरा मतलब ऐ, तुसां बोलना बंद करन तो पैह्लां में जवाब देई सकदी आं। जानदे ओ, में पैह्लें ही तय करी लित्ता ऐ कि तिन्न शब्दां दे बाद किज निं गलाना। में तुं'दे छड़ने दा इंतजार निं करी सकदी ऐ जवाब देन दे लेई। यूहन्ना 5 आयत 30, मेरे ख्याल कन्नै एह् अनोखा शास्त्र वचन ऐ। एह् असां दे जीवन दा शास्त्र वचन होना चाहिदा ऐ। इस च यीशु आपे गल्ल करे करदे हे, "में अपने आप तो किज नेईं करी सकदा।" यीशु गलांदे हन, ओह् अपने आप किज नेईं करी सकदे। मिगी खाली ईश्वर दे आदेश दा पालन करना सिखाया गेआ ऐ। जि'यां सुनदा ऐ, ओह् न्याय करदा हा। में अपने आप कोलों किज नेईं करी सकदा, इस करियै कि'यां के में अपनी इच्छा कन्नै नेईं करदा, में एहो जेहा किज नेईं करदा जेह्ड़ा मिगी मेरे लेई, मेरे लक्ष्य, मेरे मकसद गी पूरा करे। में एह् करदा हां अपने पिता दे लेई, जिसने मिगी इत्थै भेजेआ ऐ। वाओ, तुं'दे गी एह् तकरीबन 25 बारी पढ़ना होग शुरू करन तो पैह्लें। ध्यान कन्नै सुनो, उ'न्नै गलाया ऐ, "में आपे किज नेईं करदा।" ते निश्चित रूप कन्नै में ना ते कुसै गी परखदा हां, ना फैसला लैंदा हां, बिना ईश्वर दी इच्छा जाने। ते सुनांदा हां, ओह् केह् चांह्दा ऐ? ते उसने आखेआ, "जे में हालत दा जायजा लवां जां करन दी लोड़ ऐ, ओह् निश्चित रूप कन्नै स्हेई ऐ, कि'यां के न्याय में निं करदा, बल्कि अपने भेजने आह्ले दी गल्ल सुनदा हां।" में तुगी दस्सी सकदी आं, एहो जी बहुतियां सारियां चीजां हन जो अस नेईं गलांदे। जे अस पल भर दी इंतजार करदे आं दिक्खने दे लेई कि असां च शांति ऐ, ओह्दे बारे च गलाने दी बहुतियां जी कथावां होनियां जो अस नेईं दसदे, बहुती जी गपशप होएगी जेह्ड़ी अस नेईं करदे, बड़े राज होनगे जेह्ड़े अस नेईं दसदे, बहुते सारे सुझाव होङन जिन्हां गी देने दी लोड़ नेईं होंग। जे अस थोह्ड़ा सिक्खने दी कोशिश करिए कि ईश्वर दी लय च कि'यां रैह्ना ऐ, तां ईश्वर च लय है ते ओह् इन्नी जल्दबाजी आह्ली, बेहद तेज, दीवानाबार निं ऐ। असां दे जीवन दी तरह, घर तो निकलने तो पैह्लां अस इन्ने तनावग्रस्त हुंदे हन, हैरानी नेईं कि पूरे दिन अस लोकां उप्पर भौंकदे रैंह्दे हन, बिना कुछ जाने कन्नै, बिना कुछ सोचे समझे। ठीक ऐ, हुन कुछ क्हानियां न। में इंटरनेट उप्पर इक दो क्हानियां लोड़ना शुरू कीता। ओह् इस करियै कि इंटरनेट उप्पर चंगियां ते हर तरह दियां क्हानियां मिली जंदियां न। फिर में सोचेआ, मिगी एह् करन दी लोड़ नेईं, कि'यां कि मेरा अपना जीवन ऐ। यीशु दृष्टांतां च दसदे हन, पर में हाल्ले इक बी नेईं दस्सी पाई। मिगी कदें क्हानी बनानी निं पेई, कि'यां कि मेरे कोल एहो जेहा किज निं हा जेह्ड़ा में सखांदी ही ते ओह् मेरे जीवन च निं हा। में उम्मीद ते प्रार्थना कीती कि विश्वास ऐ कि ईश्वर ने जो मेरे दिलै च पाया ऐ, ओह् तुं'दे गी सतर्क करना शुरू करी दिंगा उस पाप दे बारे च, कि'यां कि ओह् एहो जेहा ही हा ते ओह् घमंड कन्नै जन्मे दा हा। ते मेरा मन्नना ऐ कि ईश्वर घमंड गी तुच्छ समझदा ऐ। इस तों बी ज्यादा ओह् चांह्दा ऐ कि अस पूरी तरह उस पर निर्भर रेहिए ते जानिए कि ओह्दे बगैर अस किज बी नेईं आं। कदें मत सोचो कि जेह्ड़ा चंगा हुंदा ऐ, ओह् उस करदे आं। ओह् हमेशा इस करियै हुंदा ऐ कि'यां कि उसदी चंगाई असां दे माध्यम तो कम्म करे करदी ऐ। जेह्ड़ियां चंगियां चीजां अस करदे आं ते जिन्हां चीजां च अस चंगे आं, ओह् ईश्वर दा उपहार ऐ। ते ओह् एहो जेही चीजां हन जेह्ड़ियां असां दियां हन जां असां उन्हां च निपुण हन, ते अस बहुता भैड़ा करे करदे हुंदे आं जिसलै अस वास्तव च होर लोकां गी परखदे हुंदे आं जेह्ड़े उस च चंगे निं हुंदे। में बाइबल दा अध्ययन घरै च कीता हा। इस तरह मेरी सेवकाई शुरू होई। में दो लघु बाइबल अध्ययन बी कीता ते हर इक दी संख्या 25 ही। इक कुड़ी नियमित रूप कन्नै आंदी ही, शादीशुदा ही ते इसी दौरान गर्भवती होई। जिसलै ओह् गर्भवती होई ते हर बेल्लै भैड़ा मसूस करन लगी ते काफी बमार रैंह्दी ते हुन उसदा आना अनियमित होई गेआ। ओह्दे जीवन च बहुतियां परेशानियां हन। ते जानदे ओ, में ते मेरियां होर स्हेलियां ने सोचेआ उसी आना चाहिदा ऐ। ते असां गल्ल शुरू कीती। खैर, एह् शर्म दी गल्ल ऐ कि ओह् आन दे लेई अपने गी अनुशासित नेईं करी पाई, जिसलै कि उसगी इत्थै होना चाहिदा हा। ते जानदे ओ, ओह् चीजां दे सामने असानी कन्नै झुकी जंदी ही। ओह् हर बारी किश एहो जेहा ही करदी ही। उसी अफसोस होंग कि ओह् इत्थै कि'यां निं आंदी? उसदा जीवन अस्त-व्यस्त होई जंगा। एही सब चलदा रेहा। केई बारी अस इ'यां जि'यां चीजां करदे हन ते असांगी पता बी निं चलदा कि अस केह् करै करदे हन। अस इन्ने व्यस्त रैंह्दे हन कि असांगी मूंह चलान दा बी एहसास निं हुंदा। अस केह् करै दे हां? मेरे तिन्न बच्चे हे ते जित्थै तक में जानदी आं, में होर निं चांह्दी ही, पर 2 साल बाद ईश्वर ने मेरे मनै च इक होर बच्चे दी आशा जगान लगी। असां दा निक्का जेहा बाल उस बेल्लै 10 साल दा हा। इस करी के डेव ने सोचेआ कि में थोह्ड़ी मस्करी होई गेई आं। दिक्खेआ तुसां ने, तुस केह् करना चांह्दे ओ, पर में इस गल्ल दी दृढ़ता कन्नै मसूस कीता कि तुस केह् चांह्दे ओ। डेव सैह्मत होने आह्ला आदमी ऐ, उस्सी ठीक लग्गेआ। तुस जानदे ओ, ते असां गी खुशी ऐ कि असां दा बच्चा होएआ, जेह्ड़ा हुन सीईओ ऐ जॉयस मायर मिनिस्ट्री दे स्टेट साइड पोर्शन दा। असां दे मुंडेआं चों इक वर्ल्ड मिशन चलांदा ऐ ते दूआ सारा मीडिया ते ऑफिस दा कार्यभार संभालदा ऐ। इस करी के में उसदे कन्नै गर्भवती होई, मिगी चंगा लगदा हा। जिसलै बी में गर्भ धारण करदी ही, मिगी चंगा लगदा हा। जिसलै में गर्भवती ही, किश हफ्तेआं तक में थकान मसूस करदी ही, पर उसदे बाद सब ठीक होई गेआ। खैर, पर इस बारी जिसलै में गर्भवती होई, में इन्नी बमार होई कि में बिस्तरे चों उट्ठी बी निं पांदी ही। में खाल्ली ओही करदी ही जेह्ड़ा करना जरूरी होंदा हा, ते एह् 3 म्हीने तक चलेआ। एह् चला दा हा ते डेव घरै दे पिच्छें बच्चें ने खेले दे हे, मजे चुक्का दा हा, ते में घर बिछौने उप्पर लेटी रैंह्दी ही। हे मेरे ईश्वर, एह् केह् होए दा ऐ मिगी? पैह्ले तिन्न बारी में एहो जेही प्रार्थना कदें निं कीती ही, ना ही एहो जेहा सोचेआ हा। एह् सब किश 3 म्हीने तक चलदा रेहा ते डेव घरै दे पिच्छें बच्चें कन्नै खेली के मजे चुक्के दा हा ते में घरै दे बिछौने उप्पर लेटी के तकलीफ च ही। हे मेरे ईश्वर, केह् होए करदा ऐ मिगी? मिगी केह् होएआ करदा ऐ? में ते पैह्ले कदें एहो जेहा मसूस निं कीता। में एहो जेही प्रार्थना कदें निं कीती ही, ना ही एह् सोचेआ हा। में गर्भवती होंदी चंगा लगदा, पर एह् क्रम हा। इस बारी एह् शक्ति ते विश्वास दी प्रतीक औरत। में ईश्वर पर विश्वास करे करदी आं, स्वस्थ गर्भ अवस्था ते आसान जन दे लेई। एह् गल्लां तुस जानदे ही ऐ, जन बी इन्ना आसान निं हा, कि'यां कि 10 पौंड तो 1 औंस घट्ट हा ते अस एपिड्यूरल वापस बी निं लेई सकदे हे। बच्चेआं दे बगैर असां कोल किज निं हा ते इस करी के में बमार ही, बमार ही, बमार ही, बमार ही, इस करी के प्रार्थना करा दी ही कि प्रभु, केह् गलत ऐ, केह् गलत ऐ, केह् गलत ऐ? में मत्ती 7 आह्ले पासै बधदी गेई, मत्ती 7 उप्पर चलदे आं। दिक्खो केह् गलांदी ऐ, में दस्सी निं सकदी कि मत्ती 7 में किन्नी बारी पढ़ी ऐ, फिर बी समझी निं पा दी ही। दोश ना लगाओ कि तुं'दे उप्पर बी दोश ना लगाया जाए। एह् मेरे कन्नै केह् होएआ 31 सालां पैह्ले? मेरे कन्नै केह् होएआ? दोश ना लगाओ कि तुसां उप्पर बी दोश लाया जाए, ते जिस नाप तो तुस नापदे ओ, उसी नाप कन्नै तुं'दे लेई बी नापेआ जाएगा, ते जिस पाप तो तुस नापदे ओ, उसी नाप कन्नै तुं'दे लेई बी नापेआ जांग। ईश्वर मेरे कन्नै गलत ऐ, तुसां मिगी इत्थै कि'यां खड़ेआ ऐ? में बमार कि'यां हां? मिगी भैड़ा कि'यां लग्गेआ करदा ऐ? मिगी समझ कि'यां निं आया करदा ऐ? मिगी पूरा विश्वास ऐ तुसां उप्पर। फिर एह् गलत केह् ऐ? एह् जेहा केई दिन तक चलदा रेहा। पता ऐ, कदें-कदें किन्ना अजीब लगदा हा कि एह् असांगी धीमी गति कन्नै कि'यां लभदा ऐ, जबकि ईश्वर असां कन्नै गल्ल करन दी कोशिश करा करदे हुंदे हन। इस करी के अस इक मिंट च बाकी दा पढ़ा दे हुंदे हन, पर एह् इन्ना अचानक होएआ। ईश्वर मेरे दमागै च ओह् कुड़ी लेई के आया ते में सब किश सुनेआ, जेह्ड़ा में ते सारी दूइयां औरतां ने मिली के गाया। एह् ते इस आयत दा इक भाग है। आयत 6 गलांदी ऐ, "पवित्र वस्तु कुत्तेआं गी ना देओ ते अपने मोती सूरां दे अग्गें ना आओ। एहो जेहा ना होए कि ओह् तुं'दे गी पैरां हेठ रोली दे, कन्नै पलटी के तिकी फाड़ी खाए।" खैर, में व्यक्तिगत तौर उप्पर मनदी आं ते में इसदा लघु संस्करण बी करी सकदी आं, पर में व्यक्तिगत तौर उप्पर विश्वास करदी आं, मोती जेह्ड़े असां दे कोल हन, पवित्र वस्तु जेह्ड़ी असां कोल ऐ, ओह् ऐ क्षमता लोकां गी प्रेम करन दी। ते जिसलै अस प्रेम निं करदे, एह् उसी तरह ऐ जि'यां उसी शत्रु दे सामने सुट्टना, ताकि ओह् पैरां थल्ले रोंदी दे। प्रेम असांगी बचांदा ऐ शैताना कोलों। मेरा मतलब ऐ, प्रेम आध्यात्मिक लड़ाई दा सर्वोच्च रूप ऐ, जेह्ड़ा कोई बी करी सकदा ऐ। ओह् ऐ लोकां ने प्रेम। खैर, पता ऐ, में ईसाई ही। जे तुसें पुच्छेआ होंदा कि लोकां गी प्रेम करदी आं, तां में गलाया होंदा, "आहो, में लोकां ने प्रेम करदी आं।" पर मेरे लेई प्रेम तां खाली धर्मोपदेश ते गल्लां दा गुच्छा हा, इक सिद्धांत, इक ख्याल ते इक समाजिक जफ्फी ही। एह् मेरे जीवन दा व्यवहारिक क्षेत्र निं हा। ते जे अस उस कुड़ी गी प्रेम कीता हुंदा, जे असां ओह् कीता हुंदा, ओह् उसदी मदद हुंदी। उत्थे बहुते सारे हन जिन्हां ने केहा हुंदा, अस सारे चांह्दे हे कि तुस बैठक च आन च सक्षम हो। जाओ, तुसें गी उत्थे जाना चाहिदा ऐ ताकि अस तुं'दे च संसाधनां गी कट्ठा करिए ते अस करै करदे हां। तुसें गी पता ऐ कि किश लोकां दी जोड़ी हर हफ्ते आंगी तुं'दी मदद करन दे लेई। में तुं'दी ग्रासरी बी खरीदी देंगी, जो बी हो। जे असां एह् जा कीता हुंदा, तां में गारंटी देई सकदी आं कि में पैह्ले 3 म्हीने बमार निं रैंह्दी। मेरी गर्भ अवस्था दे, हुन बी, चलो, कदें-कदें मिगी ताज्जुब हुंदा ऐ कि असां दे जीवन च किन्नियां परेशानियां न। मेरा मतलब ऐ, सच्च तां ताज्जुब हुंदा ऐ कि असां दे जीवन च किन्नियां परेशानियां न ते अस बिंदुआं गी जोड़ी निं पांदे। सुराग ही ना, असां दे कोल कोई सुराग निं। ईश्वर असां गी सुराग दिखाई दे दे हन, पर सुरागहीन लोकां गी सुराग निं लभदा। ओह् एही चीज मुड़ी के करदे जांदे हन, मुड़ी के ते मुड़ी के ते मुड़ी के। ते तुं'दी कोई परेशानी ऐ जिस कन्नै तुस जूझे करदे ओ ते छुटकारा पाने च असक्षम हन, ते तुस विनम्रता कन्नै ईश्वर तो पुच्छना चांह्दे हन कि उत्थै किश है जिसी मिगी दिक्खने जां पछताने दी लोड़ ऐ, ते में एह् निं दस्सने जावा दी कि हर परेशानी जेह्ड़ी आंदी ऐ, ओह् तुं'दे फैसले दे कारण आंदी ऐ। एह् मूर्खता ऐ, में एहो जेहा कदें निं गलांदी। पर में अपनी क्हानी दस्से करदी आं कि ईश्वर ने किस तरह शुरू कीती, उसदे दुखद अंत दे नेईं, बल्कि सखान दी शुरुआत कीती, दूएआं गी परखने दे खतरेआं दे बारे च। दिक्खेआ तुसां, मिगी इत्थै खलोने दा जां बैठने दा कोई हक निं ऐ, ते ना ही टैलीविजन पर कुछ सखाने दा। जे मेरा किश व्यक्तिगत रहस्य उद्घाटन निं हुंदा, मिगी लगदा हा कि इक शब्द अभिषेक केह् बनदा ऐ। जिसलै तुस वास्तव च उसी समझदे ओ ते जानदे ओ कि केह् गल्ल करे करदे हां, में दस्सी सकदी आं कि दूएं गी परखना बेहद खतरनाक हुंदा ऐ ते असें गी इसी हल्के च निं लैना चाहिदा ऐ ते ना ही असें गी हल्की मनोवृत्ति अपनानी चाहिदी ऐ अपनी राय दे बारे च। असें गी ईश्वर तो मदद मंगनी चाहिदी ऐ ताकि असें गी मनोवृत्ति ते राय च ज्यादा प्रेम आए। आमीन। हुन में इसी पढ़ने दी जाया करदी आं, जेह्ड़ा बाइबल च इक संदेश ऐ जेह्ड़ा काफी मजेदार ऐ ते इस कन्नै गल्ल होर मजबूत हुंदी ऐ। इस करियै हुन अस मत्ती 7 उप्पर नजर पांगे। लोकां उप्पर दोश मत लाओ, उं'दी त्रुटियां उप्पर मत जाओ। आमीन। उं'दी त्रुटियां दी आलोचना ना करो। एहो जेहा निं होए कि जिस नाप कन्नै तुस नापदे ओ, उस्सै नाप कन्नै तुं'दे लेई बी नापेआ जांग। न्यायी आत्मा पलटी के वार करदी ऐ। पड़ोसी दे चेहरे उप्पर धब्बा दिक्खना आसान ऐ ते अपने चेहरे तो खिल्ली उड़ान तो अनजान एहो जेहा करने दा साहस ऐ। मिगी तुं'दा चेहरा साफ करन देओ, जबकि तुं'दा खुद दा चेहरा तिरस्कार कन्नै विकृत ऐ। एह् मानसिक तौर उप्पर भ्रमण करने आह्ले रोड शो दी तरह ऐ। अपने आपूं गी जीने दे बदले धार्मिकता दा चेहरा ओढ़ना। अपने चेहरे तो तिरस्कार गी पूंझी लेओ ते शायद तुस अपने पड़ोसी गी ठीक रुमाल देई सको। दिक्खो, वास्तव च संदेश केह् ऐ जे तुस इसदा अध्ययन ना करो ते उदाहरण दा इस्तेमाल करो। इक अनुवाद जेह्ड़ा गलांदा ऐ, अपने भ्राऽ दे निक्के चश्मे गी उस दियां अक्खां तो वक्खरा ना करो, जद कि तुं'दियां अक्खां च टैलीफोन पोल मजूद ऐ, ते तां एह् मूल रूप कन्नै एह् गलांदा ऐ कि तुस इसी स्हेई निं करी सकदे। जे तुस दूएआं गी दिक्खे करे करदे ओ ते अपने उप्पर नजर निं पांदे, ते एहो जेहा कोई रस्ता नेईं ऐ जेह्ड़ा तुं'दे गी स्हेई करन दे लेई धर्मी रस्ते उप्पर लेई जाए। इक बारी फिरी में एह् निं गलांदी कि असें गी बुरा बर्ताव अनदेखा करी देना चाहिदा ऐ। में गलाया करदी आं कि तुस बंदे दे दिलै गी नेईं परखी सकदे, कि'यां कि एह् ईश्वर उप्पर ऐ कि ओह् संभाले जां टाए। पर केई बारी एहो जेहा बी होंदा ऐ जिसलै ईश्वर दे जरिए बुलाया जंदा ऐ स्हेई दिशा च सुधार दे लेई, लेकिन जे तुं'दी अक्खां च टैलीफोन पोल हन ते सोचो केह् होंग। मेरे कोल नेईं ऐ, पर अपनी कल्पना दा इस्तेमाल करो। जे मेरे कोल टैलीफोन पोल ऐ, अक्खां तो बाह्र निकलदा होआ, तां में हाजिर आं तुं'दी अक्खां तो चश्मा उतारन दे लेई। अस सब जानदे आं कि केह् होंग। में तुं'दे गी मारगी अपने टैलीफोन कन्नै। तुस चोट खाए, पिट्टे होए, खून सन्ने होए, जिसलै में निपटी चुकी होंग ते दुखै कन्नै गलांगी, एह् होंदा ऐ अक्सर जिसलै आपे धर्मी ईसाई बनाया जंदा ऐ। ते अस एह् जे निं होना चांह्दे। ते असां चों 1 मिंट दे लेई रुके ते सोचे कि केह् ईश्वर ने असें गी माफ करी दित्ता ऐ? ओ मेरे ईश्वर। आमीन। मेरी दूई क्हानी हुन, इक बारी मिगी इक उपदेशक दे बारे च किश गलाना हा, जिसी उसदे शिक्षण दी सेवावां दे लेई लित्ता गेआ हा। ओ मेरे प्रभु! में गलाया, "उस बंदे दे बारे च जानदे ओ, जेह्ड़ा खरगोश पटरियां उप्पर बंद होई जंदा ऐ ते किश बी वापस निं औंदा?" खत्म करन दे लेई एह् मुक्ति करने आह्ला ऐ। ओह् चंगा होंग जे कुसै चीज कन्नै जुड़ेआ रहे। बस में एह् गलाया उसदे बारे च कन्नै भुल्ली गेई। उसी सम्मान करदे आं, इक टिप्पणी बी भुल्ली जाओ। अपनी राय गी जारी रक्खो। तां में प्रचार करन दी कोशिश शुरू कीती। मिगी लग्गेआ, उत्थै कोई अभिषेक नेईं ऐ। तुस जानदे ओ, रैह्न दो। जानदे ओ, एह् उपदेश मेरे लेई आम तौर पर आसान हुंदा ऐ। मेरा मतलब ऐ, एह् इक उपहार ऐ। इसी देना में सिक्खेआ निं ऐ कुसै तो, मिगी संचार उपहार च मिलेआ ऐ। ते इस करी के में इस उप्पर कम्म निं करदी, मिगी संघर्ष करना निं पौंदा, इस कन्नै मेरे उप्पर तनाव निं पौंदा। किश बी कहने च जिसलै में उपदेश दिंदी आं, अपनी घड़ी दिखदी रौंह्दी आं कि कुत्थै खत्म होंग। मिगी पता ऐ इत्थै इक परेशानी ऐ। ओह् मेरे लेई 2 जां 3 हफ्ते आंगर हा ते में किश बैठकां इक हफ्ता पैह्लें करै दी ही। उस बेल्लै में निक्की बैठकां करदी ही, इन्नी बड्डी नेईं। जाहिर ऐ, में उस बेल्लै टैलीविजन उप्पर नेईं ही, पर तुस जानदे ओ, अस हमेशा चांह्दे आं कि ईश्वर असेंगी बढ़ावा देन, पर जिसलै बी अस थोह्ड़ा उप्पर आने दी कोशिश करदे आं, असां दा शरीर ना चांह्दे होए बी असेंगी थल्ले लेई जंदा ऐ। एह् मेरा सुपना हा, महान चीजां करना ते खुशखबरी गी सारी दुनिया च फैलाना। में इच्छा शक्ति कन्नै भरपूर ही, दूएं लोकां दे कन्नै बंडने च। एह् इच्छा मेरे मन च ईश्वर ने भरी ही, पर उसी मिगी किश कठिन सबक सखाने हे उस जगह पुज्जने दे लेई जित्थै में अज्ज हां। में तुसां अग्गें निवेदन करदी आं कि जिसलै ईश्वर कुसै चीज दे लेई करार दी कोशिश करदा ऐ ते उसी उड़ाओ मत। ओह् केह् सखाना चांह्दा ऐ, सिक्खो, कि'यां कि ईश्वर दे कोल इन्ना किश ऐ असां दे लेई जिसदी इक कल्पना बी नेईं करी सकदे। अस खाल्ली बेकार दियां चीजां करदे आं जिंदा कोई प्रतिफल नेईं निकलदा। मेरा मतलब ऐ, ईश्वर जो करदा ऐ, ओह् इस करी के अस कुसै दे प्रति राय बनाई सकिए ते तां बेकार, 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 बेकार कुसै दे बारे च, मेरा मतलब ऐ, हर इक गी दस्सना कि'यां जरूरी ऐ, अस केह् सोचदे आं, जदकि ज्यादातर समें जेह्ड़ा अस सोचदे आं, ओह् बेकार जानकारी उप्पर आधारित होंदा ऐ। मिगी आशा ऐ कि तुस हल्ले बी ड्राइविंग करन च सक्षम होंगे। जिसलै इत्थै तो जांगे, इसदे बाद में इत्थों जाया करे करदी आं अज्ज राती। चंगा लग्गेआ? केह् कुसै दी मदद होए करदी ऐ हुन? जे तुस टैलीविजन बंद करन दी सोची दे ओ, तां ना करो, कि'यां कि तुं'दे गी एह् बी एह् बी सुनना ऐ। ते इसदे 3 हफ्तेआं बाद में घर आई ते डेव गी दस्से करदी ही, में गलाए करदी ही, "में निं जानदी कि मेरे कन्नै केह् गलत ऐ, पर मिगी लगदा ऐ कि प्रचार दे लेई मेरे कोल अभिषेक नेईं ऐ।" उ'न्नै गलाया, "मन्नेआ कि तुस नेईं दस्सी सकदे, तुं'दा प्रचार ठीक ऐ।" पर में जानदी ही, इस करियै उ'न्नै गलाया, "में आफिस जाई रही आं, में उस बेल्ले तक नेईं सौंगी जिल्ले तक ईश्वर तो जवाब नेईं लभदा।" में आफिस गेई ते डेव सोने, ते में ईश्वर तो जवाब पान दी कोशिश करने लगी। किज नेईं, किज नेईं, किज नेईं, कुछ नेईं, किज नेईं। अगले सवेरे डेव मेरे कोल आया ते बोलेआ, "मिगी पता ऐ तुं'दे कन्नै केह् गलत ऐ।" ठीक ऐ, हल्ले में, "ओह् आहो, तुं'दे गी पता ऐ।" मेरे कन्नै केह् गलत ऐ? ठीक ऐ, तुं'दे बारे च केह् ऐ? तुं'दे कन्नै बी बहुता किश गलत ऐ। में ईश्वर आह्ले पासै सुनना चांह्दी हां, डेव आह्ले पासै ते नेईं सुनना चांह्दी ही। पर ईश्वर मेरे पिच्छे हा ते मेरे च जो गर्व हा, ओह्दे पिच्छे उसने नेईं दस्सेआ कि मेरे कन्नै केह् गलत हा। उ'न्नै डेव गी दस्सेआ कि सुधार हासल कि'यां करी सकां। मिगी होर थल्ले जाना पेआ। मेरा मतलब, में गलाने च सक्षम होना चांह्दी ही कि ईश्वर ने मेरे कन्नै केह् गल्ल कीती ऐ। ते हुन मिगी पता ऐ कि परेशानी कुद्धर ऐ, जेह्ड़ी में अपने ईश्वर दे विच रक्खी ते डेव गी ओह्दे बारे च कदें नेईं दस्सेआ हा। जि'यां बी हा, ईश्वर ने मिगी नेईं दस्सेआ। उसने उसी आखेआ, "आखिरकार में ठीक हां, केह् गलत ऐ?" उसने गलाया, "तेकी चंगी तरह कन्नै पता ऐ कि किश हफ्ते पैह्ले जिसलै ओह् चलेआ गेआ हा फलां-फलां गिरजे च, ते तुसां उसदे उपदेश दे बारे च किश गलाया हा, ते तुं'दे गी लग्गेआ हा कि ओह् हर जगह असंगत गल्लां करा करदा ऐ।" में गलाया, "हां।" उ'नें गलाया, "ईश्वर ने मिगी दस्सी दित्ता ऐ कि परेशानी केह् ऐ, तेकी ओह् नेईं करना चाहिदा हा। में ठीक गलाया ना?" तुस मेरे कन्नै सैह्मत होए? जानदे ओ उसने केह् गलाया? "मेरे कन्नै कोई परेशानी निं ऐ।" ते फिरी डेव उन्हां लेखां चों इक्की उप्पर उंगली रक्खी, चीजां पर उंगली करो। कि'यां के उसने एह् गलाया, "सुनो, में तेकी दस्से करदा हां जेह्ड़ा ईश्वर ने मिगी गलाया ऐ। तुस इसदे कन्नै केह् करना चांह्दी ओ, एह् तुसां उप्पर निर्भर करदा ऐ।" एह् गलाई के ओह् बाह्र चलेआ गेआ। में फरीसियों आंगर खड़ी रेही गेई। पैह्ला पत्थर कौन सुट्टगा? जे उसने मेरे कन्नै बैह्स कीती हुंदी, तां में उस पल दा वचन खरीदी लैंदी। में चांह्दी हां कि इसी सुनो। में दस्से करदी आं, अस बहुते किश गलांदे हन। अस ईश्वर गी कम्म निं करन दिंदे आं। अस सारें गी समझान दी कोशश करदे रैंह्दे आं कि केह् गलत ऐ। समझाना ईश्वर पर छड़ी देना चाहिदा ऐ। इस कन्नै तुं'दे जीवन दी किश परेशानियां सुलझने च मदद लभगी। मेरा मतलब ऐ, किश औरतां हमेशा मिगी लिखदियां न, "में अपने मराजै कन्नै संवाद निं करी सकदी।" हर चीज उप्पर गल्ल निं करी पांदे कि केह् गलत ऐ। और केई गलांदियां न कि "में अपने आदमी कन्नै गल्ल निं करी पांदी आं, पता निं केह् गलत ऐ, असीं कदी कोई गल्ल निं करी पांदे ऐं", बगैरा, बगैरा, बगैरा। आखिर गलत केह् ऐ? खैर, होई सकदा ऐ कि इक्कै चीज तुस घड़ी-घड़ी गलांदे ओ। इत्थै बड़े लोकी हन जेह्ड़े मिगी धन्नवाद देना चांह्दे हन। हुन चलो भी, औरतो ताली बजाओ, ठीक ऐ? ते डेव चला गेआ। ओह, जनानियो, तालियां बजाओ हुन। उत्थै कोई निं रेही गेआ, मिक्की ते ईश्वर गी छड्डी के, इस करी के में इ'यां ही आफिस गेई, जि'यां सब किश ठीक था। सो में हुन बाइबल च इस तरह दी कोई चीज लब्भन लगी अपनी मदद वास्तै, पूरी तरह दे। इस करियै में पैह्ले तो ताबूत च हा ते हुन आया किल। याकूब 3:1, "हे मेरे भ्राओ, तुसां तो बहुते उपदेशक ना बनो, कि'यां कि तुस जानदे ओ, अस उपदेशक होर बी दोशी ठैहरगे।" इस करियै ईश्वर गी डेव दे कन्नै करार निं करना पेआ। भले ही डेव मेरे कन्नै सैह्मत होई गेआ हा, भले ही उन्हां चों इक नेईं हा जेह्ड़ा सामनै खलोई के शिक्षा दिंदे हे। इस करियै चांह्दी आं कि तुस इसी सुनो। सारे न्याय बहुते खतरनाक हुंदे हन, पर मेरे विचार कन्नै सब तों खतरनाक चीज ऐ जेह्ड़ी तुस करी सकदे ओ, ओह् ऐ अपने ही पेशे आह्ले कुसै गी परखना, जां ओह् बी उसी चीज दा अभ्यास करे करदा हा जेह्ड़ा कि तुस करे करदे हो। कि'यां कि में एह् साफ रूपै कन्नै करे करदी आं कि एह् गलाए बिना कि ओह् उस तो चंगा निं सखांदा जिन्ना कि में तुं'दे गी सखाए करदी आं। मतलब, में उस तो बेहतर तुं'दे गी सखाए करदी आं। निश्चित रूपै कन्नै में नशाने उप्पर बने रैह्न दे लेई इन्हां चीजां गी थल्ले मत जान देओ। मेरा मतलब ऐ, पिछले हफ्ते मेरियां दो क्हानियां चों इक हर्सी, पेंसिल्वेनिया च मिगी भीड़ तो विच ही पेआ हा कि में किस बारे च गल्ल करे करदी हां, ते में निश्चित रूपै कन्नै इन्ना खरगोश पटरियां उप्पर बाह्र निकली ते आमतौर उप्पर सारें गी वापस लेआने ते उसी अंजाम तक पहुंचाने च पुज्जी जांग, पर जेह्ड़ा पूरी गल्ल ईश्वर दस्सने दी कोशिश करा करदे हे, ओह् ही, जे तुस चांह्दे ओ कि तुं'दे कम्म आवां, तुं'दा अभिषेक करां, तुसां लोकां तक अपने वचन पुजाने च ते कुसै होर टीचर गी परखने दी हिम्मत बी निं करना, कदी बी निं करना। में चांह्दी आं कि तुस ईश्वर कन्नै प्रेम दे रस्ते उप्पर चलन दे लेई प्रार्थना करो। प्रेरित पौल ने गिरजे दे लेई प्रार्थना कीती ते गलाया, "में प्रार्थना करदा हां, कन्नै प्रेम च बधे।" इसदा मतलब है कि ओह् ज्यादा ते ज्यादा बधगा ते लोकां दे कन्नै चंगा बर्ताव। जि'यां बर्ताव तुस अपने कन्नै चांह्दे ओ, एही वास्तविक प्रेम है ते आध्यात्मिक लड़ाइयां तो सब तो उत्तम है। जे तुस सच दुश्मन उप्पर सत्ता हासल करना चांह्दे ओ, तां उसदा इक तरीका है उस कन्नै होर मता प्रेम करना। मेरा विश्वास है कि असेंगी चंगे ते मजबूत प्रेम उप्पर ध्यान केंद्रित करन दी लोड़ है। कामयाब होई ते में चांह्दी आं कि तुस जानो कि तुसें गी दुश्मन उप्पर काबू पाना होंग, उसी अपने जीवन उप्पर शासन ना करने देना। ईश्वर दे कोल तुं'दे लेई चंगी योजना है, तुसां दे लेई आश्चर्यजनक योजना, ते ओह् चांह्दा ऐ कि हर वेले एह् बेहतर तो बेहतर होंदी जाए। ते में तुं'दे गी प्रोत्साहित करन दे लेई कवा दी आं कि ईश्वर दे बेहतरीन तो घट्ट राजी निं होना ऐ। मिगी लगदा ऐ कि शिक्षावां दा तुस नंद लोगे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।